बाबा ने तो बोल्या माँ की गाल दे गए, अर बोल्या गाम ने मेरा के कर राख्या, मैं खेड़ी बैठा। से सरपंच की पुराणी नई जो गुप्त बात थी वो कह दी, उस पर सरपंच बुरा मान गई। दाल नी गली, एक के जवाब हो गया, इब तो मन्ने बांदरां भेली बगाड़ी, दादा के करूं, औरां का हाथ में डोर बिगी, दादा के करूं, यही बात है भाई। वो तो है नहीं। उस टाइम पे वो पांचे चार आदमियां वो फिरका घुमा दिया था, अक इब बाबा ने ठा के तीसरा बिठा दो। 2018 के अंदर जो महंत सुखराम थी। और चुपचाप होगा। सुन, इसका परिवार सारा बाली रोला करा थे, आजू को नहीं आई। सबूत है, चाहे तो फांसी हो खा जियो, चाहे मैं खा जाऊँ। सुरेश के वोट दे राखे भाई, एमपी के। पूरी मीडिया से, पूरे सामाजिक कार्यकर्ताओं से अनुरोध करता हूँ, पूरी सच्चाई पर जाके सिर्फ वही बातें कहो जो सच हों। बिल्कुल हमें किसी का पक्ष नहीं रख रहे, ना एक पक्ष रख दे, ना किसी को बुरा कह सकते। जो विवाद म्हारे गांव में आज है, वो केवल विवाद अनिल सरपंच, सरपंच आज महासिंह है, अनिल भूतपूर्व सरपंच अनिल और महाराज शुक्राई नाथ की अपनी वो पीछे बात हुई थी, सबको मालूम नहीं था, कुछ आदमियों को उसका बेरा पटा था, इनका समझौता करा दिया था। समझौते में शायद मैल रह गया। भाई पंचायत के नाते उस पर खबर आई थी कि भाई अनापति प्रमाण पत्र दो। उस पर अनिल पर तो चार शब्द ज़्यादा लिखे गए और महाराज जी का जो रात लाइट बाजी, उससे थोड़े महाराज जी उत्तेजित हो गए। महाराज जी का इतना हो गया कि उनकी स्टेज से सरपंच की पुराणी नई जो गुप्त बात थी वो कह दी, उस पर सरपंच बुरा मान गई और इस मुद्दों को आवाज दे दी। लड़की का मैटर, लड़की सरपंच से भी पहले इस बाबा ने प्यारी है। अगर वो है, उनके घर में दवाई है, मीडिया कर्मी पूछे, महासिंह जी जाके ये कह दो, बाबा की नजर म्हारे घर पर बुरी थी, जो सरपंच हैं वो कहो। रही बात जो मेरे भाई बाहर से, दूर दूर से वीडियो डाले हैं, अगर वो किसी भाई के पास भी इस बाबा के खिलाफ सबूत हो, किसी एक साधु को, इतने बड़े महंत को बलात्कारी कहना, अपशब्द कहना, मैं उन आदमियों को अच्छे नहीं मानता, चाहे वो कुछ भी हों, चाहे बढ़िया हों। सरपंच का भी मैं खूब नज़दीकी रहा हूँ, अब भी हूँ, कोई परेशानी नहीं है, कोई सिस्टम गलत नहीं है। हमने रिक्वेस्ट भी की है, दाल नहीं गली भाई। हम बिल्कुल, मेरे ख्याल तो मेरे इस गांव में मेरे से ज़्यादा उसका नज़दीकी कोई आदमी पाओगा। दाल नहीं गली, एक के जवाब हो गया, इब तो मन्ने बांदरां भेली बगाड़ी, दादा के करूं, औरां का हाथ में डोर बिगी, दादा के करूं, यही बात है भाई। तो इस मामले को जी देखो, देखो इस मामले को, एक तो सरपंच अपनी सोधी करे, भाई गलती किसी से भी हो जाए, गलती मंत्रियां से भी होगी, थोड़ी स्टेज पर बोल दिया, यही है पंच करण की बात। गलती उनसे भी हुई है। अगर किसी गलती न्यू कहा तने फलाना था, ढिमका था, वो कहना अच्छा नहीं किसी का। अगर वो चाहे, अनिल सरपंच से भी रिक्वेस्ट है, पूरे समाज सेवियों से रिक्वेस्ट है, इस मामले को उठाया जाए। अगर बाबा दोषी है, उसको दोष को सामने लाए। आप ऐसे क्यों हो, लको क्यों रहे फिर? उन लोगों से पूछा जाए जो दोष लगा रहे हैं, दोष सामने लाओ। जब तक आज तक 7 साल में, हाँ, नशे के खिलाफ अपने डेरे में बीड़ी तक नहीं पीण देंदा, ये बात करी है। धूआं सिगरेट जो भी है वो नहीं पींदा। और अनिल सरपंच भी गांव के विकास कार्य में बढ़िया सरपंच था, है, उसका बाप अब काम वही कर रहा है, हैं। फिर ये भूल हो रही है धर्मा पर थोड़ी थोड़ी, मैं तो रिक्वेस्ट करूँगा उनसे भी, अपनी भूल सुधार के सरपंच साहब इस बात को टिका लो, अच्छा नहीं है। आज उन आदमियों के पंजों में चले गए जो सरपंच ने पीटना भी चाहते थे, मारना भी चाहते थे। कौन है जी वो? एक वोट नहीं देवे थे। जो आज पूरा सौदा उसका गला लग रहा है नहीं, वो वही है। इस मामले को शांत कैसे किया जा सकता है अब ये? इस मामले को शांत, बाबा और अनिल सरपंच दोनों माने, किसी का बाबा ने दोष नहीं करया। हाँ, वो आदमी बाबा पर राजी नहीं थे, वो उस टाइम गद्दी पे बैठा, उस टाइम भी राजी नहीं थे, आज भी राजी नहीं है। उनको ऐसा बाबा चाहिए था जो वो चाहे मुट्ठी भर कट्ठे कर दें। पहले ऐसा हुआ भी है, फसल चरा ली इसका, किसी ने कुछ कर लिया, किसी ने कुछ कर लिया, तंग हो के इंची चकोटे पे दिया नहीं खेती आप करा के दे बाबे। वो आदमी अपनी खुल चावे डेरे में। इस मामले के करके जी आज एक गांव के अंदर दो गुट हो चुके हैं जी, कहीं ना कहीं एक घर में अगर दो बच्चे तो एक बाबा की बात सुनो। सरपंच की तरफ है जी। गुट होते हैं, विवाद का कुछ एक आदमी होगा में, सभी आदमी नहीं होंदे बुरे, ना विवाद के राजी होंदे। विवाद क्यों करेंगे? अगर मन्ने कोई विवाद दिखेगा, मैं घर आ जाऊंगा, जरूरी है मन्ने घणा पंचायती बनने की? अच्छा नहीं है ये। मैं तो सभी सामाजिक कार्यों से, मीडिया से, सभी जो बुद्धिजीवी लोगों से रिक्वेस्ट करूंगा, इस मामले को सरपंच को कहकर ये शांत करा जावे। इसकी दवाई अनिल से चाहता है सर्वसम्मति से। जो आदमी विरुद्ध होए, वो भी मंडिया के नेम कर रहे हैं और हम महाराज जैसे भी कर रहे हैं। उस टाइम पे जो बाबा के खिलाफ कांदीराम सरपंच थे, बाबा के खिलाफ कोई सिस्टम नहीं था। किसी बाबा ने आके गांव के दो चार आदमियों का हमने नहीं बेरा उनकी बहकाया, लालच दिया, राम जाने, इसका सबूत तो है नहीं। उस टाइम पे वो पांच छह चार आदमियां वो फिरका घुमा दिया था, अक बाबा ने ठाके तीसरा बिठा दो। 2018 के अंदर जो महंत सुखराय नाथ को गद्दी पे बिठाया गया, उस टाइम सुरेश कोथ की सुरेश कोथ उस टाइम एक पासे से, कौन से साइड में हिस्सेदार नहीं थे। क्यों जी, वो गाम राम का कोई काम नहीं था क्या, मतलब? सुरेश कोथ ने कोई हिस्सेदारी नहीं करी बाबा बिठान में ना हटान में, कुछ भी पासे हिस्सेदारी नहीं। थी, हिस्सेदारी थी। और चुपचाप होगा। इसका परिवार सारा पहली रोला करे थे, नौकरा बाबा रहा था शराबी, उते वो धमकान लाग गया, इसका परिवार टूट टूट पड़या। हमें चंदा करा थे, गजाली में बैठे थे। गजाली में तो हमने जाके कहा, मखा जी, तो हमें बकवास ना करो भाई, बैठ जाओ वहां सारे। न्यू बोले, हमें कोनी डटते। मैं एकांत में जाके, मखा सुरेश, तेरा कुणबा कह रहा तो फोन कर दे, सारा कुणबा डट जाएगा। बाबा ने तो बोलिया, माँ की गाल दे गए, और बोलिया, गाम ने मेरा के करा रखा, मैं खेड़ी बैठा जू कोनी आई। सबूत है, चाहे तो फांसी हो खा जियो, चाहे मैं खा जूंगा, झूठा हूँ। न्यू हाँ निकर बात है, कोई है जी मुकाबले में। ये बात कही थी, बाबा ने माँ की गाल दी, ना मैं इस डेरे ने मानते, ना मैं मानूं। ठीक? आज डेरा आज भी कोनी मान रहे हो। ये बात तो सुरेश कोथ ने जी कल एक वीडियो में भी कही, जिस टाइम मेरे को मेरे गांव की जरूरत थी खेड़ी वाले मामले में, मेरा गांव आया नहीं। दो, मैं धरना कर दूं जाके रोहतक, our new कह दूं, मन्ने गांव में कब आया कोनी, मैं पूछ के गया हूं मैं गांव में। ये तो रोज करा खड़ा धरने धर देगा, म्हारा मैटर के रोज जाऊंगा। हमें खेती करांगे, इसके पाछे पाछे फिरा। म्हारा रोल कोनी हो। और गए हैं पहली कई बार, जब सीधे गए हैं, स्पेशल गाड़ी लेके गए हैं किराए पे, हिसार कदे कड़ियां, कदे कड़ियां। फिर सारा जमीन का रोला है, पंडित जी। कौन जाओ, सारे खूट पे के भी कोनी पैंडा छूटे। न्यू रोज करे जाए, जाए गाम में न्यू कहा था, सुरेश जाएगा धरना दे देवड़ा है। चाहे तो गाम ने कहा जाओ और गाम नहीं गाओ, गाम की गलती। अपने स्वाद में कोई भी किमें करिए है। जीत इलेक्शन लड़या, वोट नहीं दिए हो, इसके घर नहीं गए हो, इसका टाबर मुंह तो बोल हो, नेम कर सकूं मैं। 2 घंटे बैठा रहा था, लुहार कन बुला था, 2 घंटे लगी मुंह तो कोनी बोले इनके घर का कोई भी। मैं बोलिया, लुहार के पाछे फोन ना कर दिए, कोई जाना नहीं। ओड़े को और अड्डे पे ले जाइए, गल्ला बिक जूंगा। सुरेश के वोट तेरा के भाई, एमपी के। प्रूफ है। पाल नंबरदार मेरे पाछे खड़ा था, बटन दाब्या, चश्मा निशान है, मैं खड़ा रहा, ले क्या खड़ा है, गया फोटो, झुंड गया था मैं। सारा गांव दुष्यंत की तरफ था और ये आप नहीं, नहीं, यो अलग खड़ा हुआ था, जो और गांव के कौन थे, गांव में तो वोट एमपी का भाई, एमपी वाला में। चौटाला। वोटे थोड़े हैं, आ रहे हैं। सारे नौ हल्के में तो वही कह रहे कि मेरे को तो नाराजगी इस बात की, मेरा गांव ने ही मेरा साथ नहीं दिया। गांव ने पूछ के कोनी गया, वोट दे दिए जो के साथ कौन दे रखा? हिसार गाड़ी ले ले गए, साथ कौन दे रखा? सारी बातों में साथ दे रखा है। तो उस टाइम पर डट है, डटी बैठी एक जगह। जब यो रोहतक आड़े पड़ा था जेल में, कैथल, यो मारुतिया का रोला था को, मारुति वाली में जेल में पड़ा था। हमें नेम करा है म्हारा बगड़ खास कर इतनी ठाण में उसा के जाएगा हाथ जोड़े, खेड़ी वाला आगे, ओड़े फिर राखी जाएगा हाथ जोड़े, सारा 12 मांडे। इसका तो फीत लाग रही है लोक दल की, हल्का प्रधान की। धीरा सरपंच का है। अर इसके क्याहें की फीत कोनी थी, कैद में पड़्या बणा था, हमने बणाया था। इन्हें का परिवार का एक न्यू बोल्या, फेटण जांदे उदन न्यू बोल्या, चाचा न्यू कर द्यां, आपां एमएलए धोरै जावां, फेर एमपी धोरै, फेर प्रधानमंत्री नै मिल ल्यां, इती कढ़ा ल्यां। मैं खेड़ी 6 कोस आड़े तो गए कोनी, उदन ही प्रधान बण्या, प्रधानमंत्री धोरै बिक जाओगे माता में। खेड़ी कोनी गए थे, इनका परिवार का एक बच्ची भी हमने बणाया था। जमा दिल ठोक के कहूँ, म्हारा करके हमने बणा रखे जी। अर फेर उती बोड़ा फेट का है, पांड लेगे के आई, दादा ये तो मुँह ले आए था मैं। धीरा तो बराबर फार्म भर रहा था। फार्म भर रहा था, अर धीरा माणस था एक नंबर का। फेर वो बताओ कौन था गाम आगे, तले तले नौ गाम कर गया था। खड़ा था एक नंबर का, जो डिगे गया था। ना, फेर तो डिगा, डिग जे भाई, कोई भी डिग सके, मैं भी डिग जे, तो भी डिग जे। नहीं, वो और कै में डिगे? डिगा ले लिया था बाबा। और कै में डिगे हो? और क्या है? नहीं हुआ करती ना। यूं ही सारा जमीन का रोला है। ये जमीन मीडिया के सामने ज्यादा अड़ी ला कर दे। सुरेश के ऊपर बात कर रहे हैं, ना, सुरेश के ऊपर बात, ना, ना। तो एक बात बताओ, तो उस टाइम गाम की गेल्या नहीं था सुरेश को? ना, कौन था? ईब क्यां तै लाग रहा है बाबा? ईब तो इसके घर का है मैटर। अच्छा भाई, जब सवाल मैटर कर लो। इब एक हो गए मामले मेरा कुकर और क्या तो। एक मिनट पहले। अब मामला ये हो गया, जो गांव के लोग इस बाबा ने बचाना चाहते थे, उनकी अनिल सरपंच का कंधा मिल गया, कंधा अनिल सरपंच का, खर्च अनिल सरपंच का, उनकी कंधा मिल रहा है। इस चीज को सिर्फ बढ़ावा वो लोग दे रहे हैं जो इस बाबे को बिठाने में खुश नहीं थे, वही लोग साथ हैं। उपद्रवी किस्म का है। गांव में इकट्ठा हुआ था 6 तारीख को, मैं भी गया था, बड़ा रिक्वेस्ट की कई बार, उन लोगों ने बोलने तक नहीं दिया, अपने घर आ गए भाई, किसी के दूध बढ़ावे। और ये सुरेश प्रधान भी उड़े था, मनोनीत प्रधान अमरजीत सरपंच भी उड़े था, अनिल सरपंच भी उड़े था। किसी ने न्यू हिम्मत नहीं रही, भाई क्यों नहीं बोलने देंगे? अगर पंचायत में उपद्रवी किस्म के बच्चे इकट्ठे होकर जावेंगे, वो पंचायत नहीं होती, वो एक उपद्रव खोलने का रास्ता चुनते हैं। ठीक, ठीक, बहुत धन्यवाद।